नमस्ते प्रणाम। स्वागत बरुआ सबके हमारे पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल में। और हम बानी आप सबके छोट भाई प्रेम कुमार प्रेमी। रउआ सबके बता दी कि रउआ सबके मुताबिक ये होली के सीजन में बहुत बड़ अपडेट लेके आइल बनी। रउआ उ सब अपडेट सुने खातिर हमारे वीडियो लास्ट तक देखब और वीडियो के शेयर जरूर करब। काहे कि रउआ सबके बता दी कि भोजपुरी के बहुत बड़े सिंगर भाई अंकुश राजा जी के बारे में आज बात करे वाला बनी। बहुत ही बड़ा गाना, बहुत बड़ा ब्लास्ट गाना होली सीजन के लेके भाई अंकुश राजा आ गइल बड़न रउआ सबके बीच। बहुत ही खतरनाक गाना बा होली सीजन के, जो उहे गाना अंकुश राजा ऑफिशियल से रिलीज कइल गइल बा। जी हाँ, हम ये वीडियो बिना माइक के बना रहल बनी, काहे कि कुछ बैकग्राउंड भी आवाज़ में आ सकेला। रउआ सबके बता दी कि होली में डोली दोसर लेके जाई, बहुत ही ज़बरदस्त गाना होली में डोली दोसर लेके जाई। काहे कि भाई अंकुश राजा और शिल्पी राज जी के गावल गाना बहुत ही खतरनाक गाना बा। रउआ सब गाना के सुनी ढेर सारा प्यार आशीर्वाद दी। काहे कि अंकुश राजा ऑफिशियल यूट्यूब चैनल से वो गाना के रिलीज कल गई बा। जी हाँ, अंकुश राजा ऑफिशियल यूट्यूब चैनल से गाना के रिलीज कल गई बा होली में डोली दोसर लेके जाई। बहुत ही ज़बरदस्त गाना बा और इमे वीडियो में काम करे वाला लड़की पल्लवी गिरी जी। जी हाँ, बहुत ही ज़बरदस्त एक्टर्स पल्लवी गिरी जी वीडियो में काम कैले बड़ी। और वह सबके बता दी कि म्यूजिक डायरेक्टर आर्या शर्मा जी बानी। एक म्यूजिक डायरेक्टर आर्या शर्मा जी बानी और ये गाना के लिखले बानी बॉस रामपुरी जी। जी हाँ, ये गाना के बॉस रामपुरी जी लिखले बानी होली में डोली दोसर लेके जाई। और शिल्पी राज और अंकुश राजा जी के गावल गाना बॉस रामपुरी जी लिखले बानी और यह म्यूजिक आपन आर्या शर्मा जी देले बानी। और ये भाई अंकुश राजा ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर गई बा। यूट्यूब चैनल के नाम बा अंकुश राजा ऑफिशियल। बहुत ही ज़बरदस्त गाना बा। तो रउआ सब वीडियो देखा तानी होली में डोली दोसर लेके जाई। तो रउआ सब वीडियो के ढेर सारा शेयर करियो, ढेर सारा प्यार आशीर्वाद दी भाई अंकुश राजा और शिल्पी राज जी के। काहे कि बैक टू बैक हिट पे हिट गाना उ सब भाई लोग दिले बानी। और हमारे वीडियो लास्ट तक देखले बानी तो वीडियो के शेयर जरूर करब और लाइक करके जाए। और हमारे पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब जरूर करब और बेल आइकन जरूर दबाएब। काहे कि अगर हम कौनो ऐसा वीडियो भी डाली सबसे पहले रहुआ तक जरूर पहुँचे। प्रणाम।